गांवचे लोक कोता बेतमाटे लोक आम्ही कोताय माहिती परमिशन घेतलं ना आम्ही तियात्र करतात आणि आमचं पारंपरिक आमगे जेव्हा तियात्र तो परजमाचो म्युझिक स्टार्ट काबराला सांग काबराला खबर असतो नी काबराला सांग रेल्वे काम बंद कर म्हणून सांग तिंग डाडा ते राजभर अरे सगळे गावाचे लोक वातावरण टेन्स करतात विनाकारण तियात्र जातले लोक वतले आपल्या आपल्या घरा तुम्ही विनाकारण आम्ही तिंग राजभर काम बताय मेरे बीजेपी है स्पीकर ना त्या ज्यादा सगळे आपण गेंडोस तेणी गोंया लॉकडाऊनापासून पोलिसांनी कातर म्हणले मरे रस्त्यावर रस्त्यार रावन हेंग गेलो स्पीकर असो स्पीकर घेन कातर म्हणटाले मरे तुम्ही हा रस्त्यार रावन कातर म्हणटाले मरे तुम्ही कन्वाल केलं मरे तुम्ही आता किती ऍक्सिडेंट झाला पाहुणा अशी 5 मिनिटं पावले पाहिजे आणि मागता सगळ्यांनी बसता घेऊ कित्याक आमी आमचो इतिहास सुरू करता मागता लोकांनी बसता घेऊ लोकांक कोणा मारिंगाच्या कितको जाय ते जाणटी लोक आयले जेव्हा ती आता बाबा आयला तुम्ही त्रास करतात तांका तुम्ही हेंबर जाताय थिंगा सगळी आज पहिली पट्टा टायमार पावले बॉडी पोलीस टायमार पावले अभिनंदन करू ना पोलिसांनी विनाकारण वातावरण टेन्स करतले आणि काहीच ना आम्ही परमिशन अप्लाय केल्ले आसा ताणे आमकां सांगले 100 भितर परमिशनाची गरज ना म्हण तुमच्या पटाक कित्याक चुकलें याद राख तरी गरज ना सर तुमच्या पटाक कित्याक चुकलें अरे वो बेस्ट स्पीकर तियात्र केन्ना पयला नाटक केन्ना पयला तुवें स्पीकर नासता ह्या शंबर नाटक तो वाचलो टेन्शना लागेल बेंजरा लागेल स्टार्ट कर रे स्टार्ट कर कोण आपलायतो रे चालू करा रे तो रे चालू करा रे चालू करे रे चालू कर रे चालू कर रे माझ्या वस्तू बंद हात नाही लागतो चालू कर रे काय फरक पडणार साहेबा आम्ही धमकी ऐकत यायला काय फरक पडणार मागे स्पीकर बांधा किती आपण शिव सुळकोच्या आधी आमचे म्युझिशियन म्युझिक फ्रॉम निघते आरामळ आणि हरिबॉय तुमकां व्हॅलेंटायन सिजनातले म्युझिक वाजोवन लागूच करतले म्युझिक असं तयार जाते म्युझिक आमचो तियात्र आसा साहेब हांव विकास भगत उलयतां तियात्र चालू हो विनाकारण तुमचो ऑफिसर युनिफॉर्मार ना तो ना वयल्यान दादागिरी करता
होय तियात्र चलोवपाचें आमी तियात्र करतात आनी वर्साचो खरेंच म्हाजो तियात्र खरा स्पिकरार घालता तियात्र म्हणलें आमी कमी आवाजा भितर चर्चेच्या प्रिमायसी भितर करतात हो विनाकारण वातावरण टेन्स करता गरज नासतना हय सांग हय झाले न्ही हो तुजे हांव तेच सांगता तुजे तो ऑफिसर नाका जाल्यार सांगता आनी विनाकारण वातावरण टेन्स केला हय हय बट आयकय साहेब आयकय बरें बरें हांव सांगता आयकय आमी ऑलरेडी आयकय सर आमी ऑलरेडी दिल्लें परमिशन आमकां स्ट्रिक्ट इन्स्ट्रक्शन कोणी दिलें डेप्युटी कलेक्टरान तो म्हणपा लागलो तुमी जर कमी आवाजान भितर चलयताय जाल्यार चलय आनी SOP गायडलायन मातशें फॉलो कराय बरें त्याक तो तुज्या म्युजिका बी हात घालता ताका सांग लोक साळवला हांगा तो विनाकारण बरें बरें घे जरा उलय घे साहेब बरें काय बोलायचं माईक चालू करून दिलाय माईक यूज करून माईक चालू आहे माईक म्युझिक सिस्टम तियात्र म्हाका खबर आहा रे कलेक्टर माईक फ्लाइंग फॉर इथं रावले बारीक म्हणजे पहिले तो इथं राहून येत तू काय म्हणला साहेबांना सांगला बर बर बिगर वाजता आहे बिगर वाजता स्पीकर असा स्पीकर बिलो 100 वॉट असा हेंगे तो आता तियात चालू आता बारीक स्पीकर केजी बारीक स्पीकर असा ते पळय कोणाक आहे गावठी लगाट साहेब काय सायकल